बात हे, आज इहीच गाड़ी के ऑपरेशन करना हे। अउ वइसे भी शिवा आय नइ हे, लेकिन शिवा बनाय के पहिली गाड़ी चालू करथे। चल महूं चालू करथंव। ले बेटा। आय, ये डहार ले खुले हे जी, इही डहार ले चढ़थंव। अब चाबी घुसा के चालू करथंव। अरे दादा, ये का होवत हे? ये दादा, अरे, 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 अरे। भैया, गिरिस हे का? कोन गिरिस? अउ कहाँ के गिरिस बे? मोला डरवाना हे। हैं? एकर घंसा गे हे। का हबे? छर्रा कटोरी हबे। अच्छा, अच्छा। त चल खोल दे। काला? अबे नट बोल्ट ला ग्रीस डलवाना हे ना? ए का हे भैया, सफेद सफेद? अबे गिरिस हे गिरिस। हाँ, हाँ, हाँ। तुमन माथा खाय बर आय हो का बे? अच्छा, गिरिस ह सफेद घलो होथे ना? भाले मन सोमू बना के गिन। रुक जाव रे भाले हो, दुबारा मिलो, बिना खोले तुंहर सामान ला टाइट कर दूहूं। सिरतोन कहत हंव। सच्ची? नोहय वो मसखरी। अच्छा। हाँ, सिरतोन कहत हंव, नोहय वो मसखरी। चल वो टूरी चल। चल मया करी, हो चल मया करी। हाँ, हाँ।